नमस्कार। हम मनीष राज। वैसे लोग हमरा के जोगाड़ी भाई भी कहेला। शिक्षा में तो हम कोनो विशेष डिग्री नहीं ले ले, लेकिन भगवान बुद्धि देले बाड़े आ यही बुद्धि के चला के आज हम करोड़ों के बैंक बैलेंस कैले बनी। धंधा हमार कोनो विशेष नहीं है, बस वही बड़ुए। आज के बेरोजगारी में बहुत लड़कियां लोग नौकरी के तलाश में रहते हैं और ओकरे हम वही मजबूरी के फायदा उठाइला। वैसे तो जानते बनी आज कल देहात के लोग भी चालाक हो गइल बा, लेकिन उन लोग से भी थोड़ा सा बुद्धि हमार आगे चलेला। हर गांव में हमरो एजेंट बाड़े जो मूल्हा फंसा के रखेला। थोड़ा सा देवी लेवे के पड़ेला। चलिए कोनो बात नहीं से दिया ही लिया। तो आई आज चलत तनी हम अनिल भाई भिरी। अनिल भाई कहले रही कि हम एक गो फंसा के रखले बनी मौकिल। देखी मौकिल के फसल बा। तो आई अब चलत तनी हम अनिल भाई भिरी। देखी अनिल भाई केकरा के आज मूला में फंसा के रखले बनी। ना तो हम चिंता में कहाँ बनी तो मैं हम लोग नहीं करें। हाँ वो खाता हमारा गलती काम करते नहीं का विश्वास है। वो दिन मैंने दूसरे मैंने बोला तो ना दूसरे का करवाली जी दिन में पैसा हमारा है विश्वास से तो का विश्वास कर मैं तुमको विश्वास वाला तो काम करता नहीं। ये अनिल भाई विश्वास से कोई दुनिया चलता नहीं ना। विश्वास से कोई दुनिया चलता। आज जो हम कहले रही हूँ कि हम फसल बने मूल्य या चलिए और लोग से बात करेंगे राउर बनल बात ये समझी कि हम महाराज हम लोग खातिर दूर बानी। दूर नहीं तो हो कमीशन हमार काहे रोक देले तनी नहीं रोक ले काहे नहीं रोक ले काहे जले अब तक दिन मार कितना दिन हो गइल समय समय पर हम देख लेंगे भाई बात मान लूं। इस बात और कहता ना बात बनल कमाई नहीं करता का करें तो भाई ये सब बात रास्ता में कर चाहिए करो तो हम देखते हैं बात करो अब सब होई अनिल भाई हमारा के जो खुश कर तो हम बुरु के खुश कर ना ना सब होई वो चिंता मत कर। ठीक बा वो अपन सोच समझ कोनो काम करी। चले कितने हाथा दलनिए में ये बड़ा घाम लागता। ऐसा हो चलते भैया eso तो इजी पानी लेकिन हमारा तो ध्यान रखो अरे बस काम प्रणाम का अरे खुश रहा नहीं हिला हो का होता और का होता बैठले बन जा ए मंटो ताई दुआ कुर्सी ले आइल बन जा दुआ आदमी। अच्छा आप ही का नाम है हां किशोर जी? तब तक बैठी आ प्रणाम। खुश रहे तब तो कुर्सी मंगाते हैं तो हो का बड़ा अस्तित्व कोई के खोनी बना का करबा हमरा जी में काम है कौन बा ना तो हरे ओएस बा हां ला कुर्सी ले आ देनी। ठीक है बैठी जा बैठी सर जा तने मीठा पानी लेके आवा। अच्छा ठीक है तो अब हो अरे कहाँ भाई क्यों जाता तो समझे में नहीं आवा को के कहीं ना गुला हो का लिखो होता है कौन मीठा पानी लेवे कता वो तो ए मंटुआ कहाँ भाई रुपये हमरा देख परी का हो आजकल के अरे आइले रे कहाँ गोइल बाहो भाई पूरा पीदा कोनी कबे ए मंटुआ मंटुआ रे ना चिल्लाता हो। अरे तो बोले तो कब ले अब कागज हा कौन डॉक्यूमेंट अच्छा कागज पत्र हाँ उ लेके आए तब का तो लेके नहीं बनी। अच्छा बोले तब भुला बोले हां कहला हो है ना कि कागज पत्र चाहिए तो हम अपन बैठ बुनिया कहीं देखिए हमारे लड़का यहाँ भाई पढ़ल बा बैठ दो वहाँ के दो क्या बाबू वहाँ के एजेंट हन तारा नौकरी के बारे में लिया ले बनी हां हां अच्छा ठीक है बैठो बाबू बैठो सब बता दे कितना पढ़ल बनी ई कागज पत्र पहले से तैयार करने जाए के रहे का
ना जाए कि ना रहे रखो रहे तो बाबू बोल रहे हैं तो हम ले ले आबू यहाँ। अच्छा अच्छा अभी का इरादा बा? इरादा तो बा कि नौकरिए करे के इरादा बा। नौकरी करे के इरादा बा? हाँ अब दूसरा हमनी के इरादा का बा? अरे नौकरिए खातिर तो कहिए से मैंने धौगत रहे न तो होने, अच्छा लेकिन अब जानते बानी दुनिया के हाल, हाँ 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 कहीं बिना कुछ चुमावले कोनो बात सुनता था। आ झूठ मूठ के पैसा है, गाड़ी है, देश हो देश घूमता लड़का। अच्छा अब तारा आदमी से भेंट करा देले बनी यार, हम नौकरी क्लियर बा। डॉक्यूमेंट में कोनो कमी नहीं है, ठीक नु? ना ना तो हम देखा तनी डॉक्यूमेंट जान तनी सर, ओके बा। ये हर एक चीज बहाली में लइका जाला। आई कहां जो पेश अथी बोल बा का कह जाला फर्स्ट डिवीजन है, फर्स्ट डिवीजन में होला। हां फर्स्ट डिवीजन है, हाँ, सर्टिफिकेट आई है हां ये ना हां हम देख लेंगे फोटो बा। लइका तो पढ़े में तेज इतना रहे नु सर, का कर स्कूल भर में टॉप आई बा, लेकिन का करब किस्मत अब बिना पैसा के चलिए जमाने चलिए हो गइल बा। परिश्रम के फल मिली। हो भैया का आ गलो आओ आओ चाचा बैठो, आओ बैठो। यहाँ के बनी ते बनी यहाँ के बनी ई ई भाई भाई हवन इनका। अच्छा अच्छा कौन बताते रहेंगे वहाँ सब दो भाई बने। यहाँ सब का आइल बनी अरे मंटुआ खातिर का अरे नौकरी के बारे में। नौकरी के बारे में बात करला। हमारा लड़का के ना बतियौनी है। तो तो हरो लड़का के बात बतियो जी। तोहरो का लइका बो? हाँ बना बा एगो छोटा आई के कहले बा लड़का तो बाबू पहले एक आदमी के हो जी तबे नहीं दूसरा के आदमी के होई। ये तो हमहू कहता है। तो चाचा के समझाओ पहले लगलन ओकर बात गावे। नाही तो होई तो दोनों लड़कन के होई। भैंसिया 22 अनु बेचाइल तो गाड़ी ना ली आई। अब खैबा कौन की सुता नहीं। सुनिए तो गाड़ी किशोर जी यहाँ के बात एक लाख के कहते नहीं। हां एक ही माड़े भाते अगर दोनों दोनों के- लड़कियों के हो जाए तो सुनिए। कोनो दिक्कत नहीं। सुनी ना ए सर हमारा- रोज शांति शांति रे। तो देख हम कहता नहीं कि भैंसिए बेच दी, खेतवे बेच दिए। अच्छा अच्छा तो ये से नौकरिया से भुने खाली चल जाई, कहिया तक नौकरी के पैसा मिली ऐसी होई तब होई। तो ये ओकर लागी तो एकरे पैसा से नौकरिया के पैसा ना हो जे ओकर लगा दिए। ई ना होके के चाही। बाबू बतिया ठीके कहत हन कि हमार हो जी तो छोटका भैयो के हो जाई, घरवो तो रहे के चाही नहीं। ई ना होके के चाही भैया। काहे ना? हमरो लड़का सियान हो गइल बा, अब पढ़ लिख के उहो बैठल अरे हम तो हम कहाँ कहते रहे कि तार लड़का अभी बच्चा ना बा, तोहरो लड़का सियाने भइल बा, तो कोनो के पारे पर न करबा तो होई। एके बे होके के चाही। आ एके में कहाँ से आई रुपया? एके बे कहते बानी कि ना कि गड़िया ना ली आई। गोड़िया नहीं लियाई। चाइल बिया नु। आ खेतवा जोतक बोले काखे लगता हूँ हर हाके में। अब त का करब हमनी के का करब जा एगो कहो तो पहले दोनों के होई तो हो दोनों जाना के तो ना दोनों होई। जना अपने में लड़ जीव जा। हमरा सुनो तो जा बुझाते नहीं ना। कि ए काका तू तो शांति रह। कैसे शांति रहो? सुनो सुनो हमारे बात सुनो, देखो बार बार मौका ना आवे, आई बड़ा बढ़िया मौका आई बा। अरे मौका का ताकत लगे या पैसा का ताकत। तो पैसवा- भैंसिया बेच देबो तो खइबा कौन जी, खेतवा बेच देबो तो खइबा कौन जी। आज दू दिन ए पासे भैया, आ रह। एकरे पैसा से फिर यही महीना में मिली यही 9 महीना से करना हो जी नौकरिया। बाबूजी ठीक कहत हन। ए भैया एके पे नहीं खेन देवे के कुल पैसा बा तो का रोज जा निमक तेल के दुकान में से किन किलो के बाद ककरो का थोड़े दे लेबा। दिया पैसा बा आ एकरा बाद में समय दे दिए कि हतना दिन के बाद उहो पैसा दे दिए। आयो के पारापारी ना हो जाई दोनों के पारापारी। ठीक नहीं है नु। तो ते अपना लेको करा छोड़ दे, हमरा लेको अभी ना करी। ई ठीक धंधा नहीं आ है। देखिए हाँ। पहले हमार नौकरी करा देम, ठीक नु? बाबू हाँ, एकदम पहले हमार नौकरी करा देम। होई तार नौकरी होई। ए काका हम कहीं ए तू कहबा कौन जी हरा बुझात नहीं खे। बुझात माथा माथा सरकार के देले बा। अनिल जी हाँ, एक सर। मिनट तनी हमारो बात सुनी। हाँ सर हम यहाँ सबके मजबूरी समझा तनी और वो बताइयो चुकल बनी। दूगो लड़के बा लोग हाँ लड़का तो दुख बात हम सोचने की पारापारी हो जाई। पैसा के मजबूरी हम समझा तनी, चूंकि मोट रकम देवे के बा हां तो हम विश्वास बा हमारा अनिल जी को। अब रउआ अनिल जी पर विश्वास करी, अभी जितना पैसा रउआ भिरी बा उतना हमरा के दे दी। अब ए बात- सर। हाँ सर। तो दोनों जना लड़कन में कितना पैसा खर्चा बा, और अपन देख के अपने घर बुए तने यही में मैनेज क के तने बता दी। अच्छा हाँ देख तो ले। ई बबुआ जी किशोर भाई के बबुआ जी ITI कइले बड़ा ना ना। ITI कइले बड़ा। इंजीनियरिंग कइले बा। इंजीनियरिंग अच्छा आ उनकर TTI कइले बा। तो तू कौना विभाग में बोल? तो एक काम बा, एक काम बा, तू अपने लेको करा लो आ एकरा के छोड़ दो, बुझलो?
आज आज बा तू सबसे भैंस बेच देबा ट्रैक्टर बेच देबा त खइबा सुथनी हमरा ये नहीं के बुझात ना चाचा पहले हमार नौकरिया करा ले तो देखो यहाँ तू खाई बके वाला बानी क्या होना है फिर भाई भाग काहे ना ना बकी भागिया ना की रही बकी काहे ना होई त दुनो के होई ई बुरबक भाई पढ़ल बा लिखल भाई बुरबक बा तारा रहते ई लइका हमारा तारा बात होकता एकर नौकरी तारा करे लइका अतना मन छ एकर नौकरी करे के तारा नौकरी करे के बा ता हमारा सामने पहले तारा एकर हो अतना जाए। मन बहका हो गइल बा पहले एकर हो जादा तब तो अपना लेके करई होई त दुनो के होई ना एगो के होई तू ना बनबका अब तो मनाए लगला है हां ई दोनों सुनो सुनो जा तू बोले वाला ए कौन होई? काका बैठो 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 हैं बैठो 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 अनिल जी का समझाइए समझाइए कहत रहो तोहरो लइका के नौकरी हाँ। हम तोहरो लइका के नौकरी करवा दे बैठिए। अरे तू फोकट ना करे बनो करी दुनो जना पैसा के दी सुनो ना बैठिए बैठिए अब तो आराम का से करबा मार करी काका अब मारा मारी कर तो हे लइका से नौकरी चल जाई ए नौकरिया तो करही के बा कहता हूं करही के बात एक चांस ना वाला बड़ा साहब के स्टार जागल बा ता जाल बताओ ए। तू समझस तब न एही से नु कहता नहीं या कि बहाली दुनो करवा दो। लइकन के हो जाओ दोनों के दू हाली में दू जगह देखो सीट यही से हमार चाहत- हिस्सा भैंस बेच के हमार नौकरी पहले अरे लगे तोरो नौकरी लागी एगो भैंस बेचिया, शांति हमार रहो शांति नौकरी लगे रहो जा शांति तो रहो तोर एगो भैंसिया बेच दिए एगो उनकर भैंसिया बेच दिए तो खइबा से कौन चीज ना तो ओकर नानू अभी बेचाई हमार लगला के बाद ओकर भैंस बेचाई ये तो हमहू कहता नहीं ए सुना जा हाला मत करो ई कैसे होई ए काका तू शांति रह अरे हमरा लगला के बाद ए बबुआ, ए। तू बोले वाला नहीं खा बाबू तू शांति तू रह शांति तू रह। नौकरी करे के बानू हां हमरा तू चुप नौकरी रह करे ए काका हां देखो दू गो सीट बा बढ़िया खाली बा जनलो आ साहब से यही लगल सुतार दोनों को घुसाता आ तो रुपए हुआ न महाल तो लेके रुपया के छोड़ा ना पेट दूध जात के कसौ रहिया गाड़ मुँह जात के चल अपन कसौ काम चलैया कैसे चले जा फिर तो मोछ पर घी लगा के चले लगब आ तो होकरा के समझाओ ना एनु बात पारा पर तो दुनो छोड़ दोनों के तो गम ही तू के बे दुहे लगब दुधार भैंस तोड़ मारे लगब हां तो नु कितना बढ़िया बात समझाओ तो तो ठीक है बतिया वहां से कर पे लागी ए सर बोलिए अनिल जी। दोनों जगह देख के दोनों जना बाण देख ली सर्टिफिकेट का बा आ के कर के कोना में लगाओ हम देख लेनी हाँ। अनिल जी देख लेनी हम तो सोचे तनिया कि कहीं पारा पर दुनो चल के चुप हो रहो जा चुप रहो होता तो न खेतो तो ई फरके पखंड रखल एगो बबुआ जो आईटीआई कइले बड़े अच्छा हां हां हई हमरा छोटका भैया के हई हाँ आईटीआई कइले बा देख लेनी हमार डॉक्यूमेंट हई है ऊपर हाँ। पीछे नीचे वाला ठीक नु ठीक ठीक हम देख लेनी समझ गई बाबू चेहरा से हम समझ गई हमें फोटोग्राफ से समझते तू समझाए के तोरा कोनो थी बनी बड़ साहब के बने थी ना, ना, बनी तू कवना विभाग पहले में ही कोई चाहता इंजीनियरिंग कइले बानी ठीक बस मिले समझो बताओ। साहब ने पास समझो कवना विभाग में तू कोई चाहता है हाँ। हां हां बोल देखी हम तो इंजीनियरिंग कइले बानी ठीक कइले नु हां ठीक बा लेकिन इंजीनियरिंग के पद पे अगर कोनो बढ़िया ऑफिशियल नौकरी मिल जाए तो हमारा खातिर और बढ़िया बा ठीक अनिल जी हां सर ई बाबू के चॉइस हम समझ गए नी अब बाकी रहलू चिंटू जी उनके भाई के तो रेलवे में हम उनका लगा देता नहीं बहुत बढ़िया महाराज अभी ओकर बात मत करी अभी ए ओकरा के चुप रह मत बोल ई कैसे होई ए तू काका चुप रह एक के मारे भाते अरे, बाबू दोनों तो भाई के नौकरी हो करे जाए तो बनू। का दिक्कत बा हाँ दोनों चाचा को हो जाता तो का दिक्कत बा दोनों को हो जाता आ काजन ओकरे हक में हमरे नौकरिया मत ना ना, हो तू दूसरा ना तो चुप रह चुप रह निश्चिंत रह बाबू तू आप दूसरा दूंगा ऐसा ना होई सर देखी बहुत गरीब आदमी मजा यही में थोड़ा मैनेज करके दोनों के लगा दी और रउआ बानी अनिल जी ते मैं का कहे के बा, सब तो कहानी बताई मैंने हाँ, घर हाँ। ई लोग घर जैसन हमारा बाप समझ के है हमारे कके हवन आओ कके हवन है हमारे भाई है बस बस जन्नी अब का कही ठीक बा बाकी रउआ समझ ली कहती यही जौन अभी बात जौन हमरा के थी हमारा पर विश्वास बानू का तना खासा लगे रउआ अपन आदमी बानी हाँ वही हर जगह बात कहना ना जाला कहे कोई बात ना हमने का आपस में बतिया ली जा हाँ इसे तो 10 चलता रेलवे के लेकिन रउआ खातिर 9 रही ये बाबू के तो जनते बनी बड़ा साहेब बनी हम बड़ा साहेब बनी हम कोनो साधारण नौकरी ना इंजीनियरिंग कई ना नहीं तो बात सही है 25 लाख 9-25 जोड़ी ये बात कहीं सो 30 पर सब फाइनल करी 30 पर 30 लाख रुपया कहाँ चाहिए रे चुपचाप तार मानवा के बात पर हुआ चाह दो तो मानवा आज ही पैसा चुपचाप रहो अब खेतवा बेचोई बा तो साल बनल कर दो गिना नोची लेबो अब बेचाल का फिर खेतवा मिली हाँ फेन किन लेबो ओकर चौगिना किनबो चुप रह ठीक है अनिल जी, बतिया सुनिए, हमरो मजबूरी समझिए क्योंकि हम रउआ जानते बनी कि हमनी चली के 30 पर फाइनल करी कड़ी से कड़ी जुड़ल बा अच्छा चली देवे के पड़ेला। ओई में कह दे घर के लेके आवसन साहब लोग से कह दे घर के लेके आवसन
अपने हिते नाता के बा और हिते नाता पुरान हिते नाता लगी हम तो का कहे के बा चलिए एहिमे फाइनल कर हमरा के यहाँ की चिंता नहीं नु ना आपको चिंता नहीं ये तो ये नहीं यार मैं तो चिंता नहीं तो तार रोक चिंता नहीं कि हम इसको राउर जौन साड़ू बाड़े नु हां आ उनकर फुफेरा भाई बाड़े हां उनका मौसी के भतीजा के ननियौरा हनु हां आ उनका ननियौरवा के हां ओजा बानु सड़ुआ ना हां हां तो बोले बा तो ओही सड़ुआनवे के नतवा से रहुआ हमर भाइये लगो अरे तब तो नजदीके का बाने तो बाबू नौकरी हमार लगाइए दियो ना देख हम यही से पहले ना बताओ ये परिचय जानतनी हां ऐसे बता देला फिर दलाली ना ना तब तो नजदीके जो बबुआ तब बाबू एगो भैंसिया बेच ली हां जो मीठा पानी ले आ जो यहाँ तनी खातिर भाव मीठा तो ना हां चाहिए गिलास शरबत घोर के ले आ सुनो ना काका तो कुछ ले ले कर दिया जाए अच्छा वो तो होइए अरे जाई जल्दी का जो सीटवा बुक न हो जाई अरे तो वो ले नहीं पहले जाओ तो शरबते दू गिलास घोर के लेवा देखिए अनिल जी हमहू जवान हाँ। का पक्का आदमी हनी हाँ, हाँ। अब ठीक बा, हम सीटवा आवतनी लेके। के सुरक्षित रखिए कि हम दूसरा सब तो ठीक है बा कैंडिडेट के हाँ ई नहीं है कि आज हम लोग से बात कइनी या कल ई खाली चल जाई हमार वचन खाली ना जाला ना नहीं तो इतना काम हम तो करौनी करना महाराज। काम हमार करा देना बताओ। कहे के बा एक दू गो यहाँ के मंत्री जी से परिचय बा ना ये बताई देने कि तब हिते के हित होगो नहीं तो जब बहाली करी ना नु जब हेड इंजीनियरिंग में तो यहाँ के अपन सार लागो आ जो न रेलवे में बाण अफसर नु तो यहाँ के साढ़ू लागो अरे हो ही बुक वाला समझाओ चलो। हमरा तो कुल बुझाते बा यहाँ सब कितना दूर के बता अपन से में मिल चलतो हम तो सोचते नहीं कि परे परी को जाता आई बोका कपार पर चढ़ल बा ये भैया ऐसा मौका ना आई जब हिते ना तब तब में का सोचे के ठीक है बा करे दो अब हम कहा कुछ कहत नहीं धूपो आ हाँ, बड़ी- सही आज सही आज सब बहुत सही आज आजा तनु बैठ चली होला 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 चली चली ये देखी यही सब खातिर हम कहत नहीं नु कि आज रहुओ घर में सर्विस रही नु रहुओ फर्स्ट ई तो बात बोलले बा हमरो बुझाता लेकिन हाँ काका एक बात ध्यान दियो हमारा के भूलिया मत ना ना तारा काहे भुलाई हाँ आज हमारे चलते सब तार देखिए कैसे चलब बाबा कि हाँ जी दा पानी पियावा तन साहब के दा पैसा दा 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 पनीर ढक दा तनी दा ना के ली साहब पानी पी ली पहले ली पहले एक गिलास पानी पी अच्छा ना घोट पियो तो घोट हमारा बारे में सोच हम नौकरी लगावे बाबू नजर पर चढ़ गेलो हमरा तो हां धारी नजर पर चढ़ गेलो तू आ तहर फादर दोनों आदमी हमरा नजर पर चढ़ गेल ली तनी मीठा ली जा अनिल जी ए अपने राउल का हम बहादुर मानी ना अरे का राउल करब? निगाह बहुत पैना बा हम गांव के जनते सेवा में रहिए बोले हम बुढ़ाए के देखत रहे मोछ दाढ़ी पाके लागो नहीं राहुल गाँव हम्म। जितना बानू ना गांव से थोड़ा इज्जत काके बाड़ा देखने नु आओ बबुआ बैठो कुर्सी ले रे कोई हम द्वार पर कोई के चल जेनु तो हमरा ई सब ना रहे ला तले के मीठावा खा ना खा वो खा और दी तो चाचा अनिल हमार जी बाड़ो नु चाचा हमार समझते नहीं हम बतिए नहीं नहीं समझा भी चाचा समझा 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 बहुत बहुत मुंह सुखाई लो देखी हां चाचा तू पियो ठीक बा पीला पीला बात परे सुनो हम नहीं बता देता दनी चाचा तार बहुत चढ़ाक आदमी बने अगर आज यहाँ के जुबान मतलब ना खुलले रहती तो हो सकेला कि हमनी के ना ध्यान आई रही तो बाद में आई रही लेकिन यहाँ कह देनी तो दोनों एक साथ ला काम बबुआ, होई। ला। आ चाहे ला, आगू चाहिए। पीछे होई तो ई ध्यान हो गेल नु कि हाँ करे के बा बात बा कि हाकिम रउआ हिते ना ता बानी हाँ हाँ आ एके लट में दोनों लड़कन के हो जा हाँ हाँ तबे से बढ़ के का बा ना ना ठीक है वो तो बोलत बहुत हमारा मुंह सुखवा देला अच्छा अनिल जी आज कितना ला चाचा मतलब, तुम पी लो कितना हो जाए तो पनिया पी लेते रही हाँ हाँ रउआ समझ के बता दी आज कितना हो जाता आ बाकी रउआ अब रउआ बतावे के बाद कब काका। हुई पैसा कुछ दे दे तो अभी कहाँ बा कुछ हो
देखो जो धैले पर तो ट्रैक्टर वाला पैसा धैले बड़ा पैसे अब बेचले बधैले ही बड़ा दे दो भैंसिया भी कहाँ बेचाई तो होता के मारे बेच दिया ये। तो ट्रैक्टर वाला तो एकरा पहले यहाँ सबके ट्रैक्टर लेवे के विचार रहेगा हाँ हाँ महाराज रहुओ सब तो एकदम 65 रह गुनी जगह बताई हई बबुआ के ट्रैक्टर चलावे के आई ट्रैक्टर के पीछे घूमे के बाद आई थी नौकरी महाराज लग जाई तो एसी में न बैठियन बबुआ जी राउर जानो तानी हकीम हाँ बोली लड़का दोनों घूमत घूमत परेशान हो गइल सब अच्छा अच्छा नौकरी खातिर नौकरी खातिर आ जब ना भइल है नौकरी हाँ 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 तो हमनी का सोचनी है जा आ कि गड़िए ना ले लिया कि 2500 बीघा के खेती है जौन बा हाँ तो संभर जाई हाँ ना ठीक बा सोच रहुआ सबके कि मान ली कि ऐसा है एगो धंधा हो अब जाई। बात बंद करी हाँ। क्यों काका तू हो लेके दो जन बात तो जन लो देखा अलमारिया में होई तौन लेके दो रहुआ पूछ लिया अनिल जी कितना हुई हम कम से कितना कम होगा? ऐसे कि हमारा काम कच्चा ना होला 2 लाख दे दे तब 2 लाख तक यहाँ बगली में धरे काटे तोड़ा ऊ तो जमन रहुआ देब हमारा है नोट कर लेवे के बा। अब दे जाई पैसा सीधे अरे वो आज दी चाहे 2-4 दिन जाओ काका जा पैसा ले जा जौन भी देब नोट हो कर दे जा ले तो 2 लाख दे दो आई दे वही के न कहियो आ देख भाई ले जाओ उधावा जो अपने तोर काम छूटी हो लेकिन भूला ये मत भाई हमारे के लागी हां दोनों हाँ को होता लेकिन ते हमारा के भूला ये मत ना ना एकदम भुलाई ना नानू न तो पैसा आवे लागी तो पहले तोहरे के खोजल खर्चा कराए ठीक न ठीक है खर्चा करे हमारे ले ना हम करब खर्चा अच्छा चल ठीक ठीक बजा धा भाई धा जा बउआ तार काया पलट गई सही समय पर आ सही जगह पर अनिल जी हमरा के ले नी आ गइल काका लेके ए भैया हेलो आ दे दो पैसा बा गिन के कता बा 2 लाख है हाँ 2 लाख बा हां ठीक है बा ठीक है बोला हो दा दो साहब के दो हमारा कहे के दे तो लीजिए देख ली साहब गिन ली तो पर से अब ई कोहे ना। के बा तारा कोहे के बा रउआ बात समझत नहीं अनिल जी हमरा बारे में सब कुछ जानता नहीं सुनी ठीक बा हां ठीक है बा बस तब काका हां चली जानू हां ठीक है बा अब बाकी ध्यान रखे के होई अब ध्यान तारा हम हाँ, सब ई ना कि मैंने कोहे के इना बा। के तो कोनी होने तक ना, ना, ना। अच्छा रउआ बउआ लोग के डॉक्यूमेंट हां हमरा जी में हाँ, ठीक हाँ, ठीक बा हाँ। अगर डॉक्यूमेंट भुलाए मत दे महाराज रात दिन ये हमनी के कामे बा ठीक है बजा निजी के सवाल बा ना ना ऐसा बात ना हुई हाँ ठीक बा काका चल तनी जा ठीक है बच्चा लो प्रणाम हो काका प्रणाम हो काका अनिल जी काम तो हो गई आ राउर तीर एकदम सही निशाना पर बैठल गलती निशाना देखी सर किशोर जी पैसा अगला रखब इंतजाम बना के रखले रहब फिर आबि जा हमनी के चली ठीक बा